दिमाग ला खराब करके रखे हे। का होगे? तोर बुखार होगे? हे भगवान, बुधारिन, नेवता हे, खाए बर आबे, पितर के नेवता हे। चितरा हरस? यही नहीं, अभी और सुनिए। पितर के नेवता हे बुधारिन, पितर के नेवता हे, भैरी कहीं के। त कोन मर गे रे गोमट्टा? कइसे रे गोमट्टा, तोला बोले रेहेंव, बुला के लावे नहीं हस अभी तक खाए बर, नेवता दे के आहे त नहीं आए हस। गे त रेहेंव दाई मेंहा, बोल के आए हंव साहूपारा में। आन जात के मन ला बाद में बुलाबे तिही त कहे रिहिस का वो। त अभी तक एको झन खाए बर नहीं आए हे, दुए चार झन बस आए खाए बर आए, कई झन ले बोले हस तेहा? ले दाई, गाँव जात हंव मैं हो स्कूल पारा डहन। ए चिरबिही टूरी, चल दे पानी भरबे जा तो। कइसे वो सुखवंतीन, होगे, रोटी पीठा बन गे? अउ बता दो कि मोर दोस्त मन घलो आही, चार पांच झन मोर संगवारी मन हा। खाना बन गे हे, तेहा अउ नाटक मत कर, जेतना 20-25 घर के लिए खाना बने हे, एक्स्ट्रा आदमी अउ नहीं चल सके। का होही माँ, एक आध झन ल अउ संभाल लेबे। का संभाल लेबे, का संभाल लेबे? रोज के तिहार बार के यही बूता हो गे हे। नाक कटा वाले काम करथे तुमन हा। वही पहिली नहीं बता सकत रिहिस का, जब खाना बनात रहेन त? त मैं गोमट्टा ल तो बोले रेहेंव कि उमन ला बुला लेबे, त तोला नहीं बताइस हो का सुखवंतीन? ले न चुपो न दाई ददा हो, फेर हर तिहार बार के तुंहर झगड़ा अच्छा शुरू हो जाथे। ले आधा गिलास अउ चावल ला मड़ा देबो अउ रोटी पीठा तो होई जी, फूल लेबो। चिमटी, ते चुपचाप रहा। ट्रेन, ट्रेन, कोई है का? एनीबडी, एनीबडी? कोन हे जी? का होगे जी, कोन हरे ते सुबह सुबह चिल्लात हस? मंगइया खवइया बरोबर। तोला कहीं लगथे त नहीं लगे, हैं? हमर घर खाए बर आहू। खाए बर आहू? हमर घर खाना नहीं चुरे हे? ते का सुबह सुबह बीड़ी पीबे, बीड़ी पीबे कहत रहे।